संगी जंवरिहा मन ला बसंत गुरु जी के राम राम, जय जोहार। संगवारी हो, हमन ना कई बार का होथे, हम बखत म चूक कर बैठथन, हमन सही समय म सही निर्णय नहीं ले पान, हमन ये बात ला सोचेच नहीं पान कि मैं अपन ये समय म अब कौन काम ला करन। तो अब समय बीत जाथे, अब समय गंवा गे, अब गंवा गे तो कहाँ पाबे? तो समय बीत जाए के बाद हमन पछताथन संगी, ए हे, मैं 10वीं में रहेंव ना तो गणित नहीं ले पाएंव, ये तो महूँ इंजीनियर बने रहितेंव। अच्छा, अच्छा, ये झन संगवारी कथे ना, मैं का बताऊं बसंत भाई, मैं कहूँ बता दे ना गा। मैं वो समय को बायोलॉजी लेके पढ़े रहते ना तो पक्का डॉक्टर बने रहतेंव। अच्छा, पर लेहे नहीं पाए। तो सही समय म सही विषय के चयन नहीं कर पाए, माने सही चुनाव नहीं करे पाए, तोला भविष्य में का करना है। तो पहली तो यही अक्कल तोर लंग नहीं रहिसे बाबू कि सही समय म अपन मैं सही विषय के चयन करंव, सही पढ़ाई करंव और सही अपन लाइफ ला बनाओ। तो ओतका कन तोर में अकले रहितिस, तो तैं आज भी तैं सही विषय के चयन करके आगे बढ़ जाते। तो कतको झन तो भैया न बायोलॉजी लेवय, न गणित लेवय, न कॉमर्स लेवय, तभो ले कई झन बन गे, कलेक्टर बन गे, कोई तहसीलदार बन गे, कोई बड़का मास्टर बन गे, कोई प्रिंसिपल बन गे, कोई प्रोफेसर बन गे, कोई बड़का नेता बन गे, कोई मुख्यमंत्री बन गे, कोई राज्यपाल बन गे, कोई झन तो आईएएस अफसर बन गे, कई झन तो आईपीएस बन गे, कई झन बड़े चित्रकार बन गे, कई झन बड़का हीरो बन गे, कई झन बड़का फिल्म निर्माता बन गे। तो बनैया मन तो ना बाबू विषय नहीं लगय गा, अपन क्षेत्र में यदि महारत हासिल करना है तो एकेच बात जाने ल पड़थे। का बात? का मोर सही समय आ गए का अपन उद्देश्य ला प्राप्ति करे के? यदि ये बात ला समय रहते जान जाए तो फिर वो लइका ना जरूर विकास करथे। अब मान ले गा, स्कूल जाना है पढ़े के दिन मा, अब वो लइका का कहत कहत जोजियात जोजियात थक गे एक झन दाई ह कि पढ़ ले गा लइका, पढ़ ले गा, वो लइका पढ़बे नहीं करिस, ओंधरा दिस मुँह ला। ओकर ददा ह मारिस, पीटिस, कुटेला करिस, फोन ला के दिहिस, जींस ला के दिहिस, जानो जिनिस ला के दिहिस, लेकिन वो लइका ह ना 8वीं के बाद 9वीं पढ़बे नहीं करिस। हाँ, भर्ती 1 साल हो गए, 2 साल तक रास्ता देखे, पढ़बे नहीं करिस। अब का करे वो दाई ददा? अब वो लइका कहूँ कही, सही बखत म गा मैं पढ़ ले रहितेंव ना, तो मैं बड़ उखान चंद बन जा रहितेंव। तो बाबू, पहले तो ये अकल चाहिए रहिथे ना कि मोर वास्तव में सही बखत का है अपन उद्देश्य प्राप्ति करे बर। अब गा एक झन हमर संगवारी रहे, ओहर अब हमन पढ़ाई लिखाई करेन, वहू हमरे संग पढ़त रहिसे मिडिल तक के, अउ हाई स्कूल में आएन त अपन अपन आने आने विषय ले लेहेन, त वो ह अपन आने ठेला वेला में लग गे, कारोबार में लग गे, अउ कुछ आन बिजनेस में लग गे, अउ हमन पढ़त रह गेन गा। ओ समय बड़ पैसा कमाए वो ह, वो पैसा कमाए, अउ हमन उनके पास भई के घर से मांगन त हमला गुजर बसर करे ल मिले। त हमन ला कहे, "ए, तुमन पढ़ के का करत हो? देख, मैं पैसा कमात हूँ।" अब हमू सोचेन कि हमन पढ़ के का करबो। तो एक दिन हम सब संगवारी बैठे रहन तालाब के पार म, तरिया के पार म, शाम के घूमे गए रहन, तब यही बात म बहस छिड़ गे कि हमर पढ़ाई लिखाई कोन काम के हे, बताओ, हम पढ़ लिख के भर का करबो? ते कहत हे, "पैसा तो कमाना हे गा, तो बिजनेस कर ले, सीख ले, का ज्यादा पढ़े में समय गंवाई।" वो लइका बिजनेसमैन बन के छोटा सा अपन कारोबार करत हे। ये झन कहते, "नहीं, पढ़ लिख के बड़े बिजनेस करबो तो ज्यादा पैसा कमाबो।" वो लइका बड़े उद्योगपति बन गे। हाँ, ये झन कहते, "अरे, पढ़ लिख लेही तो हम राजनीति, कूटनीति, हर दांव पेच मालूम हो जाए, तो हम फिर नेता बन जाबो।" वो लइका पहुंच गे भैया, विधायकी पहुंच गे। हाँ, अब मैं ह तो कुछ नहीं सोच रहे हूँ, तो मैं कुछ नहीं बने, बन गे। ये दे तुहां ला गोठियात बैठे हूँ। हाँ, कहूँ मोबाइल में रिकॉर्डिंग कर लेथन, कब ओती बर हे, कब दो संगी आ जाथे, तो जैसे से समस्या आ गए हे गा भाई, कुछ रास्ता बताबे का गा, तो जेन थोड़ा बहुत अकल वहाँ में तेला बता देथन गा। तो सही समय में यदि सही बखत में सोच आ जाथे ना, तो बन जाथे। तो महू ह ना बहुत दिन के बाद सोचे, सब वो कॉलेज वाले सब हो गए, है ना, तब सोचेन कि भाई अब ये जिंदगी के का उपयोग करे जाए, पढ़ ले, ठीक, अभी पढ़ाई के का उपयोग करो, खाली क ख ग पढ़ ले से मतलब है का, डिग्री ले से मतलब है का, बड़े बड़े। अब कतका दिन वो चिंतन मनन में गंवाइस कि ये जिंदगी का करो, ये अकल का का करो, ये पढ़े लिखे हो तेन कागज ला का करो। तो आखिर में सोचेन कि कुछ ऐसे काम करे जाए जेमा लगय कि हाँ, मोर शिक्षा ह ये समाज में कुछ काम आइस हे, ये जिंदगी में कुछ काम आइस हे। जब महूँ ह ये शरीर के त्याग देहूँ, तो भगवान घर जाहूँ तो मोला कहत बन जाए, तैं मोला पैदा करे रहे, और देख मैं कतका बढ़िया एकर उपयोग करे हूँ। अकल दे रहे, वो अकल के उपयोग करे, मुंह दे रहे, तेकर मुंह के उपयोग करे, आँखी दे रहे, तो आँखी के उपयोग करे, कान दे रहे, तेकर कान के उपयोग करे, हाथ दे रहे, तेकर हाथ के उपयोग करे, गोड़ दे रहे, तेकर गोड़ के उपयोग करे, अरे पेट दे तो पेटो के उपयोग करे भाई, और पीठ दे पीठो के उपयोग करे, है ना? तो सबके उपयोग मैं करे, ऐसे कहिके मैं अपन वो भगवान ला बताए सकिहों। अउ मान जा मैं उपयोगे नहीं करे हों गा, पूरा जीवन खप गे, आँखी गे फूट, आँखी कुछ उपयोग नहीं हो, दुरुपयोग हो गे, बल्कि ओका देखेन, ओका ताकेन, ओका ऐसे कर लेन, वैसे कर लेन, आँखी हो गे, आँखी के रास्ता से दिमाग खराब हो गे और जिंदगी बिगड़ गे। अब मुंह म गा आंय बांय बोल बुला देहेन तो 10 दुश्मन बन गे। कटु शब्द बोल देहेन, घिनी घिन बोल देहेन, खराब खराब बोल देहेन, अब मुंह म भकोस लेहेन गा, खराब खराब चीज ला खा पी लेहेन, जेन मन तेन खा पी लेहेन, पिए लागेन, खाए लागेन, तो ये मुंह के तो दुरुपयोग हो गे भाई, जिह्वा के दुरुपयोग हो गे, ना वाणी सही कर पाएन और ना खान का सही कर पाएन। तो जिंदगी में संगवारी सोचे ल पर गे मोला, मैं का करंव कहिके। तब मैं अपन गोल बनाए, उद्देश्य बनाए कि अब बचे जिंदगी के दे उपयोग करना चाहिए। एक रास्ता चयन करेन गा और हो गए सफल, अपन काम में लग गए ना। तो जो देखा संगवारी हो, चाहे मोर खेती किसान के करवैया होवय, चाहे वो व्यापारी होवय, चाहे पढ़िया संगी होवय, चाहे मास्टर होवय, चाहे नेता होवय, चाहे पंडित जी होवय, सुजान होवय, चाहे धार्मिक होवय, कि चाहे धर्मशास्त्र के ज्ञाता होवय, चाहे अध्यात्म के मनैया होवय, चाहे तंत्र मंत्र के करैया होवय, चाहे बड़े बड़े साधना ला करैया होवय, संगी, जब तक तुम्हारे पास एक अच्छा उद्देश्य नहीं है ना, तब तक तुम्हारा रास्ता बिगड़े के डर है। कुछ न, कोनो कति, कोनो कति बोजा जहर भाई, भसरंग ले, रस्ते नहीं पता है और रास्ता में जात हज, कहाँ जात हज गा, नहीं पता गा, तो काहे रेंगत हज गा? रेंगत हंव गा, मोर मन है रेंगे के तो। अरे, अब एक झन संगवारी रहे तेन एक दिन कथे, "अरे गा, वो बरदही पुल तक जाते हंव गा।" तो जा ना भाई, काहे जाबे गा? "अरे मोर मन लगत हे भाई, बरदही पुल लंग ले घूम के आ गए, अच्छा आ गए।" अब एक दिन मन होगे तो कथे, "मैं फलाना जगह तक जाते हंव गा, मैं ढेकाना जगह तक जाते हंव, फिर घूम फिर के आ गए।" तो जाए के कुछ मतलब होइस गा? तो कुछ मतलब नहीं सका, ठलहा रहे चल दे घूमे ला। तो जिंदगी है का संगवारी हो, ऐसे ठलहा हो तो गुजार लो कि गुजारिहा ना, तो फिर आखिरी में हासिल कुछ आने वाला नहीं, जीरो बटे सन्नाटा हो जाए। और जाना तो है एक दिन ईश्वर घर, ये शरीर ला तो छोड़नेच हे, वो आत्मा ला परमात्मा ला जाके मिलनेच हे, वो जवाब के तो देनेच हे। तैं चाहबे तभो, नहीं चाहबे तभो, तैं रेंगबे तभो, नहीं रेंगबे तभो, तो कोई हिसाब तो देहेच ले पड़ही संगी। हाँ, तो जेन संगवारी यदि को समझ गए कि मोर पढ़े के उम्र है, तो मैं एक उद्देश्य बना लूं कि मोला चपरासी बनना है, कि गुरुजी बनना है, कि कलेक्टर बनना है, कि इंस्पेक्टर बनना है, कि कमिश्नर बनना है, कि फलाना बनना है, कि ढेकाना बनना है, अमका बनना है, कि ढमका बनना है, है ना? तो ओकरे अनुसार पढ़ाई के चयन कर ले। अब पढ़ते हुए निकल जा, प्रतियोगिता परीक्षा में बैठ जाता हूँ, तैं पहुंच गए जगह में, वो तोर गोल मिल गए, तोर उद्देश्य मिल गए। अब तैं पढ़ लिख गए, आखिरी में सोचत हस, "ये हे, मैं गणित लिख नहीं पढ़े पाऊंगा, का कर रहे? अरे इंजीनियर बनते हंव गा, भारी कमाई ही गा।" ओहो, गए तो गा, गए, अब तो पानी तो बोहा गए बाबू, उमर गए, बरस निकल गए, अब तो खेती, अब तो धानो नहीं हो सके, अब तो गए लुए के दिन आ गए। अब दिसंबर में तो धान बोहा सोचबे, तो फिर गए एक फसल तो गए, आने फसल मिलही, ये जीवन तो गए तोर। अब एक झन कहते, "मैं गा बायोलॉजी लेके पढ़ते ना, भारी कमाई करते हंव गा डॉक्टर बन के गा।" अरे भाई, तैं भारी कमाई तो तैं दुकानदार बन के कर सकत हस, भारी कमाई तो नेतो बन के कर सकत हस, भारी कमाई तो किसानो बन के कर सकत हस। अरे भारी कमाई करना है तो कमाई के रास्ता देख ना गा, कोनो न कोनो रास्ता मिल जाथे। अनपढ़ तक मन कमा लेथे, पढ़े लिखे तक मन कमाथे, तो दोनों में फर्क का रह गे गा? अरे अनपढ़ कमाथे तो ओकर हिसाब सही नहीं लगा सके, अब पढ़ लिख के कमाबे तो ओकर अकल लगा के ज्यादा कमा लेबे। एक दिन मोर संगवारी मोर लंग फोन में पूछत हे, "गुरुजी, मैं तोको देखथंव, रात दिन वीडियो बनात रथस, घूमत रथस, बैठत रथस, कुछ करच कुराच नहीं, तैं आखिर तैं कमात धमाच कुछ नहीं गा, तैं खाथच पीथच कामा ले गा?" तो मैं कहेंव, "नहीं बाबू, महूँ कमाथंव गा, महूँ हफ्ता में एक दिन कमाथंव जाके, हाँ, एक हफ्ता के पुरता। अरे महूँ अपन मेहनत ल करथंव गा, जेन मोर मेहनत तेला, काहे कि मोर ओइसने मोर काम धंधा हे गा, है ना? फोन से गोठिया ले हे, कोनो दिन चल दे हे, कोनो दिन बैठ ले हे, अउ शोध करत रथन गा, थीसिस लिखत रथन, अउ ओकर प्रैक्टिकल करे बर संस्थान हावय, तो ओमा कमात रथन बाबू। हमू मन निमगा बैठ के नहीं खान गा, बैठे बैठे आगू नहीं रहन, कड़ी मेहनत करथन, हाँ, अपन अपन हिसाब से। अउ बिल्कुल अपन काम ल करना है चुस्त दुरुस्त, बिल्कुल कोई लेट लतीफी नहीं, हाँ, टाइम टू टाइम काम कर। अपन जेन काम है बिल्कुल टाइम में कर ले, टाइम में करे के बाद तहाँ तैं घूमत फिरत रह गा, हैं? मन लगे तो भगवान के नाम जप कर ले, अध्यात्म कर ले, सिद्धि कर ले, तंत्र कर ले, मंत्र कर ले, जंत्र कर ले, भक्ति कर ले, पुरुषार्थ कर ले, मूवी देख ले, पिक्चर देख ले, खाना खा ले, टीवी देख ले, समाचार देख ले, लइका मन लंग गपबाजी कर ले। अरे, सब बर तो समय भगवान ह देहे हे गा, बस तैं समय के उपयोग करे ले सीख जा। हाँ, अपन समय के सही सही साठ उपयोग करे ले सीख जाबे ना, टाइम टेबल बना लेबे, सब बर समय हे गा, कुछुच बर समय कम नहीं पड़े। लेकिन कई झन मैं संगी ल देखथंव, संगी संगवारी होवा, एक आध घंटा थोड़कन अउ नहीं पढ़ लेते, समय नहीं गुरुजी। अरे, अपन लइका ल नहीं पढ़ा लेते गा, समय, टाइम ही नहीं मिले गुरुजी। अरे, थोड़कन गोठ बात कर लेते गा, अपन लइका मन लंग बैठ उठा लेते, माई लोग मन लंग, सब लंग। का करबे, कमाई धमाई अतका करे पड़थे कि समय नहीं मिलत हे। बहुत झन संगवारी बोलथे, ओकर लंग समय च नहीं है। अब मैं देखता हूँ भैया, तुमन लंग तो समय समय है, काहे? अरे, मैं समय का अपन हिसाब से चलता हूँ गा। अब तैं संगवारी मोर लंग मिले आत हस, अब मोर लंग समय नहीं लेहे हस, अब आके मोर घर जबरन बैठ जाबे, त मैं तोला समय नहीं देवंव। काहे? आज के समय तोर बर नहीं है। पर मैं जेन दिन तोको समय देहूँ, तेन दिन तोर लंग बैठिहूँ, काहे कि मैं ओ दिन तोर बर समय निकाले हूँ। तो समय ला भी समझ बूझ के खर्चा कर। जैसे जाथन कोई दुकान म, तो एक एक पैसा का हिसाब किताब से दुकानदार ला देथन, वोसने ना समय तक ला कंजूसी से उपयोग करबे ना, तो बिकट समय होथे। हाँ, 24 घंटा बहुत भारी समय होथे। कोनो दिन तो कटे सही नहीं करे, अकेल्ला एक आध दिन खोली म धंधा जाबे। हाँ, चुपचाप बैठे रहिबे, देखबे घड़ी का टिक टिक टिक, अरे बजबे नहीं करथे का, 3 3 4 बजबे नहीं करथे, अइसे लगे लागथे। तो जीवन में संगी यदि कोई उद्देश्य नहीं है तो समय पहार हो गई। और जीवन में सही समय में उद्देश्य का समझ गए हैं और चल पड़े हैं तो जीवन रसदार हो गए, मजेदार हो गए। तो सही बखत में अपन उद्देश्य का समझा का देखा तो तुंहर समय आ गए का अपन उद्देश्य ला प्राप्त करके, उद्देश्य ला जान के और प्राप्त करे के समय यदि आ गए संगवारी होवा, तो फिर खाली गप मारे के तुंहर लंग टाइम नहीं होवय। तुंहर लंग ओ लंग बैठ के गुड़ाखू घसे के टाइम नहीं होवय। वो चौक चौराहा में जाके ताश खेले के टाइम नहीं होवय। यदि तुंहर उद्देश्य तुंहर सामने में होवय, तो दारू पिए के तोर लंग टाइम नहीं होवय। यदि तोर उद्देश्य तोर सामने में होवय, तो ऐसे बीड़ी फूंके के तोर लंग टाइम नहीं होवय। यदि तैं अपन काम उद्देश्य तैं समझ गए होबे बाबू, तो बैठ के ना, न जुआ खेलच, न चित्ती खेलच, न गप मारच, न ठलहाबाजी करच, न ठलहा बनिया कनिहा हलाच, तोर लंग टाइम नहीं रही। हाँ, तो टाइम के इन्वेस्टमेंट होवय। तैं अपन टाइम ला बो देबे ना, टाइम ला लगा देबे, तो टाइम तोला कई गुना बना के समृद्धि ला के दे देथे। हाँ, तो देखा तो सही, अपन अपन जीवन के उद्देश्य, अपन काम के उद्देश्य। अब एक दुकानदार हे, वो दिन भर में एक उद्देश्य बनाथे कि मोला आज अतका के सामान बेच लेना है, तो फलाना फलाना डिमांड के हिसाब से सामान रख लूँ। तो वो जनता के डिमांड के हिसाब से, मौसम के हिसाब से सामान रख लेथे, ओकर सामान बिक्री होथे। अब एक दुकानदार ह, अब होली के दिन कहूँ दिवाली के सामान रखे रही, अब दिवाली आ हे, होली के सामान रखे रही। अब होली दिवाली के समय में कहूँ वो जुलाई के अपन आषाढ़ वाला सामान के कहूँ रखे रही, तो अइसना म नहीं बने संगी। जेन जइसना मौका, जेन जइसना मौसम, ओकर अनुकूल अपन आचरण ल करना पड़थे, समझना पड़थे। त ओकर बाद तहाँ देखिहा जीवन कइसे सुघर बन जाथे। तो मैं तो संगी मौका, मैं बहुत दिन के बाद जागेंव कि हाँ, ये सही समय आ गए है अपन उद्देश्य प्राप्ति करे बर। अब मैं समय नहीं गंवाए और लग गए ओकर पाछू मा, अब वो उद्देश्य मोला मिल गई। तो आपो मन देखा कि आपके सही समय आए का अपन उद्देश्य ले समझे के, जाने के, पकड़े के और ओला प्राप्त करे के। यदि आ गए होहय तो फिर तुरंत तुरंत उठा भाई और जावा अपन काम लग जावा। तो मोहू ल बिदा देवा। जय श्री राम, जय जय राम, जय।